रुद्रायाततायिने क्षेत्राणां पतये नमो नमः सूताय हन्देवनानां पतये नमो नमो रोहिताय सपतये प्रज्ञानां पतये नमो नमो भवन्तये बाधिताय योगनीनां पतये नमो नमो मन्त्रणे बाधिताय ज्ञानां पतये नमो नमः उदरघोगाय क्रन्दयते पदीनां पतये नमो नमः कृष्णायतया धावते सतरां पतये नमो नमः सामानाय व्याधिनः व्याधिनीनां पतये नमो नमो निगङ्गने ककभाजसेनानां पतये नमो नमो निजेन विपरिचरायारण्यानां पतये नमो नमो वन्दते परिवन्दते दायुनां पतये नमो नमो निगङ्गने ककभाजसेनानां पतये स्कराणां पतये नमो नमः श्रीकायेभ्यो जिगाय सुदोषतां पतये नमो नमो श्रीमद्भ्यो रतन्तर्भ्यो निपिन्दानां पतये नमः नमः उष्णीकिने गिरिधराय कलञ्जानां पतये नमो नमो इग्मचोदनवायुवसभो नमो नमः आतनमानेभ्यः प्रतिददानवसभो नमो नमः आश्रवसुतसभो नमो नमो पितृसभो नमो नमः सपद्वजागृतसभो नमो नमः यानेभ्य आसीनेवसभो नमो नमः श्रीतोदागृतसभो नमो नमः सभाभ्यः सभापतिवसभो नमो नमो स्वेभ्यो सोदवसभो नमो नमः आद्याजनेभ्यो विदन्तेवसभो नमो नमो उग्राभ्यसुमतेवसभो नमो नमो गणेभ्यो गणपतिवसभो नमो नमो भ्रातेभ्यो भ्रातपतिवसभो नमो नमो कृतेभ्यो कृतपतिवसभो नमो नमो वेवेभ्यो विसर्वेभ्यो नमो नमः सेनाभ्यो सेनानीभ्यो नमो नमो नदेभ्यो नदेभ्यो नमो नमः दुर्व्यासङ्गेभ्यो नमो नमो विवर्गेभ्यो नमो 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 नमः कुलालेभ्यः कर्म